बइठ गे ओहा। इही कर बइठ। राजा शील निधि निकलिस उहां ले, सब कोई ला अभिवादन करथे, भइया हो, मोर बिहाव में सबके सब आए हो, मोर बेटी के स्वयंवर में आप सब ला बधाई हो, मैं सब आपके आभारी हूँ। मोर बेटी आथे, अब देखो मोर बेटी काकर सन बिहाव करथे। निकलिस उहां ले कोन हर? विश्व मोहनी। 16 सखी के बीच में निकलत हे, अउ का कथे? फुलवा धरे धरे घूमे अबो आवे, होवे रे बिहावे, आदि सखी गाए न हो। सब ला बलाए, चलो। देव, गंधर्व, नाग, मुनि आहे, सबके सब उहां आहे बिहाव में। विश्व मोहनी 16 सखी के साथ हार ला धरे हे दाई हो। अब निकलत हे, मोर पति कोन होही? कहाँ हे मोर पति? करे मनु जागे करी लागे, प्रभु मनि भागे, मायापति जाने ला हो। होवे विश्व मोहनी बिहावे, मन मुसिकाए न हो। बइठ गे। बगल में बइठ गे, एकदम आघू में बइठे हे। ए डाहर ले विश्व मोहनी 16 सखी के साथ में एकदम सुंदर हार ला धरे हे, एकदम जोरदार हार ला धर के आथे। नारद मुनि देखत हे, दे मोरे डाहर आथे। मोर ले सुंदर तो कोई नहीं हे, मोरे हार ला डारही, आवत हे, आवत हे। मटमट ले आघू में बइठे हे, आवत हे, विश्व मोहनी जात हे, जात हे, ओ पार नहक गे। नारद मुनि आँखी ल खोलिस, अरे, मोला नी देख पइस होही का? मोला नी देखिस होही का? त ओकर बगल में दू झन अउ बइठे रहय, अगल बगल, ते मन हा हाँसे ओला देख के, ओला देख के हाँसे। ही, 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 ही। त नारद मुनि कथे, "काला हाँसथो रे?" कहीं नहीं गा। नहीं, काला हाँसथो रे? कहीं नहीं। मैं सुंदर नहीं हूँ रे? ते तो वेरी गुड ब्यूटीफुल हस गा, अइसे कथे ओला। तोर जइसे सुंदर, अरे बाप रे, दर्पण ल देखबे, दर्पण फूट जाही गा, अइसे कथे। एकदम सुंदर। ए पार अउ बइठे रहय एक झन, उहू हाँसत हे। ही, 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 नारद कथे, "ओए, काला हाँसत हो रे?" नहीं गा, हम तोला देख के हाँसत नहीं हन गा। विश्व मोहनी ल देखत हन, कइसे चल दिस तोला छोड़ के कहिके। हाँ, इही त महूँ कहत हूँ बाबू हो, मोला छोड़ के कइसे चल दिस ओहा। अब विश्व मोहनी जब पलटिस ना, नारद मुनि देखत हे, मोरे कर आही, मोरे कर आही, मोरे कर आही। अइसे कहिके नारद जी आवत हे, आवत हे, आवत हे। धीरे, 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 धीरे नारद आत हे, आत हे। नारद के तीर म आगे, आँखी ल मुंदिस नारद, "ये दे, ये दे, अब मोर में हाथ डारही।" बिल्कुल हार ल निकालिस ओ हार, अउ हार ल निकाल के डाल दिस दाई हो। धोखा म मत रहू। नारद में नी डालिस, ओकर बगल में खड़े रिहिस, तेकर में डाल दिस हो। नारद मुनि अइसे चिअत हे, माला कतिक लंबा हे, पताच नहीं हे। अरे, त मोरे में हार ल डारिस तइसे लगिस हे। उहीच कर खड़े रहय अउ देखत रहय, विश्व मोहनी अइसे देखत हे नारद, कोन ला देखत हे, देखत, देखत, देखत अइसे देखिस, ते पाछू डहान अति सुंदर राजकुमार खड़े रहय। नारद नारद मुनि कथे, "अरे, नहीं, नहीं, अइसन नहीं हो सके, नहीं, ये भगवान ह मोला रूप दे हे अतिक सुंदर, मोला ज्यादा सुंदर हो गया।" नहीं, नारद मुनि हर सुनते रहे, वो राजकुमार हर ओला धरिस हे ला, विश्व मोहनी ला धर के ले गे। नारद के, अरे पूछो मत, गुस्सा, क्रोध। नारद कथे, "मोर ले ज्यादा सुंदर, अरे बाप रे।" नारद मुनि हर एती ओती, ओती ओती घूमत हे। अमरापुरी दू झन ला भगवान शंकर के गन ए मन ह, दोनों के दोनों उहां पहुंचे रहे। अउ दोनों झन ला अमरापुरी त कथे, "काला हंसत रहे हो रे? तोर सुंदरता ला गा, मैं बहुत सुंदर हों ना, सुंदर हस, पर आज ले दर्पण में देखे हस का तोर खूबसूरत ला?" कथे, "नहीं।" "अरे तब तें खूबसूरत ला तोर नहीं देखे हस, अउ अभी तक ले तें सुंदर हों कथस, एक बार दर्पण में तो देख ले, तें सुंदर हस ते नहीं हस तेला।" दौड़त दौड़त गीस, दौड़त जाए के बाद में नारद मुनि जइसे दर्पण ला देखिस ना, अरे बाप रे! नारद मुनि घबरा के दर्पण ला फेंक दिस, "दादा रे, नान नान आँखी रहय, बड़े जान लंबा नाक रहय, थोथना अब्बड़ रहय, कान मन एकक बीता रहय, बेंदरा के मुंह दे दे रहय भगवान हा, यहाँ मन में बड़े बड़े चुंदी जामे रहय।" नारद मुनि कथे, "दाई, मोला बेंदरा के थोथना दे दे तें। ओ हो, इतना बड़े धोखा, इतना बड़े धोखा।" अगल बगल में हाँसत रहे ते मन ला कथे, "कइसे रे, मोर बेंदरा के रूप हे त मोला काबर नी बताए हो? तोला बतातेन ते, ते नशा म रहे, कहाँ पतियाते गा?" वो कथे, "जा, मैं तुम दोनों ल सराप देत हूं, तुम दोनों के दोनों राक्षस कुल में जन्म ले ले।" नारद मुनि कथे, "अरे बाप रे, मोर साथ इतना धोखा, इतना धोखा, भगवान मैं तोला बने जाने हों, मैं तोला बने जाने हों, मोर साथ में इतना छल कपट करे, मैं तोर जिंदगी भर सेवा करे हों, तोर का नहीं करे हों मैं, तोर का नहीं करे हों। समुद्र मंथन होइस त ओसने कर दे, हत्थी ल इंद्र ल दे दे, शंख ला ब्रह्मा ल दे दे, बने बने हीरा मोती निकलिस तेला अउ कोई ल दे दे, एकदम लक्ष्मी एकदम सुंदर निकलिस तहन ते धर ले, जहर ला शंकर भगवान ला पिया दे, तोर ढंग ला जानत हों मैं। ते देखमरा हा ते हा, मैं ह तोला मोर रूप मांगे हों, तोला उधार में दे कहिके मोला बेंदरा के रूप दे दे, तोला अमराव तो। अब घुसिया के जात रहे नारद, जब घुसिया के आधा बीच में गिस, अमरा परिस उही ला, भगवाने ला, उही विश्व मोहनी के साथ में उही रहे। नारद कथे, "अच्छा, ते मोला रूप दे हस? अरे तोला मैं रूप मांगे रहे हों, मोला रूप दे कहिके, मोला कुरूप दे देस ते तो, मोर जिंदगी ल बर्बाद कर देस ते, मोर जिंदगी ल बर्बाद कर दे। तोर जइसे धोखादार कोई नहीं हे, तोर जइसे धोखादार कोई नहीं हे। मोला गली गली रोवा डरे, मैं रोवत हों, कभू काल में बिहाव करहूं कहिके केहे हों, लेकिन तेहर मोला देखे नहीं समारे तेहा। तोर जइसे देखमरा कोई नहीं हे, देखमरा ते देखमरा।" भगवान चुप्पे हे दाई हो। नारद उनिस ना पुनिस दाई हो, ओतिक बड़े परमात्मा ला सराप दे दिस। मैं रोत हों ना, मैं रोत हों त इही नारी के कारण रोत हों, इही नारी के कारण रोत हों, जा मैं तोला सराप देत हों, तहूं ये नारी के कारण 12 साल ले रोबे। मोला ते बेंदरा के थोथना दे के दुनिया ला ते मजाक उड़ाए ना, तोर एको झन संगवारी आदमी नी मिले, तोर संगवारी मिलही ते सिर्फ बेंदराच मिलही। जा, मैं तोला सराप देत हों। भगवान नारद ल कथे, "नारद, नारद।" "काहे?" "अउ कहीं कबे का?" "कहि डरे हों का को।" "नहीं, अउ कहीं बाँचे हे का? कहि डार।" "नारद, नी समझ पाए, तोर सराप हर मिथ्या नहीं जाए। नारद, समझ, ये विश्व मोहनी कोन हे? ये लक्ष्मी हे रे पगला, लक्ष्मी हे। ते मोर करा आके बताए कि कामदेव ला जीत रहे हंव, तोर में रोग हो गे रिहिस भैया, मैं तोर रोग ला साफ करे हंव। तोर में रोग हो गे रिहिस हे, मैं तोर इलाज करे हंव, ठीक करे हंव। ये विश्व मोहनी, विश्व माने संसार, जे संसार ला मोह डरिस ओ तो लक्ष्मी हे ना। आज भी लक्ष्मी हर जे परम भक्त होथे ओकर करा नहीं जाए। याद रखो दाई हो, जे भगवान के भजन करथे, कीर्तन करथे, ओकर कर लबालब लक्ष्मी नहीं रहे, अउ जेकर कर लबालब लक्ष्मी धन दौलत रथे, वो भगवान के भक्त नोहे। काबर? याद कर नारद, एक बार लक्ष्मी हर भगवान ला पूछिस, भगवान, एक बात बताओ, पार्वती हर तो आप ला देख के मुड़ी ढांकथे, आप कर नहीं आए। ब्रह्मानी घलो आप ला देख के बड़े मानथे, आप कर नहीं आए। लेकिन मैं कोन ला बड़े मानहूं? मैं ओकर कर नहीं जा सकों, मुड़ ला ढांक के रहूं। त भगवान साफ कह दिस कि मोर ले बड़े मोर भक्त हरे। ओ दिन से लक्ष्मी हर भक्त कर ज्यादा नहीं जाए, बिल्कुल रहे रथे। सबसे बड़े भक्त हरे भगवान, ओकर धन हे। ये पाय के लक्ष्मी ज्यादा भक्त कर नी जाए। ते तो भक्त अस पगला, तोर हाथ में बीना के सुर जब निकलथे तो साम वेद के गुणगान होथे, दुनिया तोला जय जयकार करथे। अरे ये लक्ष्मी हे, लक्ष्मी, संसार ल मोहने वाला, अउ मैं हर नारायण हूं। लइका भूल हो जाथे। अरे ते लइका रहे, लइका घलो नानचू रथे ना, तो मन दाई ल घलो माने कहि देथे। नानचू लइका ल जब पूछथे, गोठियाय ल सीखत रथे, तब लइका का कथे जानथव ना, "दाई, दाई।" तब दाई पूछथे, "बेटा, ते काकर सन बिहाव करबे?" त नानचू लइका ल अक्कल नी रहे ना, तो कथे, "तोल सन, तोल सन, तोल सन।" नारद, ओसने ते होगे रहे बेटा, ते छोटे होगे रहे, तोतली भाषा होगे रिहिसे। तोर माता ल नी पहचान पाए, तोर माय रे। नारद, मोला श्राप दे दे, धन्य हे तोर जीवन। नारद सुनिस ना कि भगवान के पाँव में गिर गे, मोला क्षमा कर दे भगवान, मोला क्षमा कर दे प्रभु, मोला क्षमा कर। मोर से भूल होगे परमात्मा, मैं नी जानेंव प्रभु, माया के बस में होके क्षण भर के जीवन ला आपके चरण कमल में बिगड़ गे रहेंव परमात्मा, मोला क्षमा कर दे। मैं तोर हाथ जोड़त हंव प्रभु, मोर श्राप ला वापस लेत हंव भगवान, मोर श्राप ला वापस लेत हंव भगवान, मोला क्षमा कर दे, मोर से भूल होगे राम। नारायण जी, भगवान कथे ना, तोर से भूल नहीं होय, ये तो कर्म गति के खेल हे, जिसको जैसा होना है वैसा ही होगा। अरे झूलत दुनिया में जैसन होना हे दाई ददा हो, ओसने होही। नारद, ते भूल मत करे, तोर श्राप मोर जीवन ला संवार देही, तोर श्राप ही मोर राम अवतार के काम बनही, अउ जतिक भी बेंदरा भलुआ हे, वो मोर संग में रही। भगवान नारायण श्राप ला शिरोधार्य कर देथे दाई हो, अउ अपन आप ला धन्यवाद कर लेथे। नारद जी भगवान के चरण में गिर के क्षमा मांगथे। ये होथे सत्ता के लोलुप। जे अपन पद के अहंकार करथे, छोटे असन बात के अहंकार करथे, वो अतिक जोर से गिरथे संसार में, वो दोबारा उठे ला नहीं सके। ये प्रसंग से हमला बहुत कुछ सीखे ल मिलथे दाई ददा हो। मोर कथा प्रसंग आपके बीच में इही करा समाप्त होथे। आप सब ला मोर डहर ले जय जय श्री राम। अउ आवन सब खड़े होके भगवान के मंगल आरती करथन। आइए, सब खड़े हो जाइए। बोलो लखन श्री रामचंद्र भगवान की जय। बोलो लखन श्री रामचंद्र भगवान की। स्वर्गीय सर्व हरि साहू जी के ओर से 10 रुपया, बहुत बहुत धन्यवाद आपको। आइए, सब आ जाइए, नजदीक में आ जाइए, हाथ लगाइए एक दूसरे का, आरती कीजिए। आइए, सबके सब नजदीक में आ जाइए, मंगल दरबार में भगवान की आरती करें, सबके सब आ जाइए नजदीक में। आदरणीय अध्यक्ष अघन साहू जी एवं अगेश्वरी साहू एवं कुमारी मानकी साहू, ये तीनों के तरफ से भगवान के चरणारविंद में 30 रुपये अर्पण हुए हैं। आपके साहू परिवार को भगवान सदा सुखी रखे। बोलो लखन श्री रामचंद्र की जय। आप सब हमारे साथ में भगवान की भजन करेंगे, आर्त भाव से आरती करेंगे कि हे भगवान, हम आपके शरणागत हैं परमात्मा। चलिए, हमारे साथ आरती में आप सबके सब सम्मिलित हो जाइए भगवान राम और रामायण की आरती में। मंगल भवन अमंगल हारी, उमा सहित जपैं त्रिपुरारी। गाइए, आप सबके सब गाएंगे भाई, हैं? सबके मुखारविंद में होना चाहिए भगवान की आरती का नाम। उतारो उतारो रामायण की आरती, उतारो उतारो राम जी की आरती। उतारो उतारो राम जी के आरती, उतारो उतारो रामायण की आरती। रामायण की आरती पापियों को तारती। रामायण की आरती पापियों को तारती। राम जी के आरती पापियों को तारती। रामायण की आरती पापियों को तारती। उतारो उतारो रामायण की आरती, उतारो उतारो राम जी की आरती। आरती श्री रामायण जी की। गावत ब्रह्मादिक मुनि नारद। सुखी सनकादि शेष अरु सारदी। गावत वेद पुराण अष्टदश। मुनि जन धन संतन को सरिवस। राम जी के आरती पापियों को तारती। उतारो उतारो रामायण की आरती, उतारो उतारो राम जी की आरती। पार्वती संतत शंभु भवानी। प्यासे आदि कवि बर जब बखानी। कलिमल हरनी विषय रस फीकी। दलन रोग भव मूरि अमी की। राम जी के आरती सभियों को तारती। उतारो उतारो रामायण की आरती, उतारो उतारो राम जी के आरती। उतारो उतारो रामायण की आरती, उतारो उतारो राम जी की आरती, उतारो उतारो रामायण की आरती, उतारो उतारो राम जी की आरती। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि। बोलो लखन सिया रामचंद्र भगवान की जय। उमापति महादेव की जय। अपने अपने माता पिता की जय। सदगुरुदेव की जय। आज की आनंद की जय। बोलो कंकालीन मैया की जय। हर हर महादेव। बैठ जाइए अपने जगह पर। प्रसाद पाके जाएंगे आप लोग, प्रसादी तैयार है। छोटेलाल भैया की ओर से 10 रुपया। क्या नाम है? घनश्याम साहू भैया जी की ओर से 21 रुपया। सिन्हा जी कनेरी की ओर से 5 रुपया। सिन्हा पान सेंटर कनेरी की ओर से 10 रुपया। प्रसाद तैयार है, प्रसाद आप वितरण कर दीजिएगा। माताओं, बहनों, भाइयों, बहुत अच्छा आपके ग्राम कनेरी के पावन भुइयां में सावन के आखिरी भगवान शिव के चरित्र, भगवान राम के चरित्र कथा यात्रा में आप हमें सम्मिलित किए, इसके लिए मैं बहुत धन्यवाद दे रहा हूँ आपके समस्त समिति को, आयोजक समिति को, जिन्होंने मुझे याद किया, आदरणीय दीपक भाई साउंड सर्विस वाले, आदरणीय ब्रेकर, गणेश उत्सव समिति, मुझे बहुत दिन से कह रहे थे कि गुरुजी, आप जब भी इधर आ जाएंगे, हमें मौका दीजिएगा, और मैं मना नहीं कर पाया। आपके ग्राम में सभी ग्रामवासी के निवेदन को स्वीकार करते हुए मैं इस मानस मंच में आपके बीच में एक बहुत अच्छा प्रसंग, जो हमारी ज़िंदगी से जुड़ा हुआ है, मैं आपके बीच में दिया हूँ। आप बिल्कुल अपने जीवन में धारण करना। ये एक संदेश रहता है मेरा कि आप अपने जीवन में अच्छी तरीके से धारण करना। क्या है? अमित रुपेश। अमित और रुपेश की तरफ से 10 रुपये। आदरणीय कुमकुम एवं रेणुका साहू, ये क्या है? पुष्प का है? पूर्व सरपंच आदरणीय भैया के द्वारा 51 रुपये दिए हैं। बड़ा जोरदार ताली बजा दीजिए आप। बोलो लखन श्री रामचंद्र की जय। भावेश हाटल की ओर से 10 रुपये दिए हैं। आपको भी भगवान सदा सुखी रखे। हरिराम साहू जी की ओर से 10 रुपया। आप बढ़िया मंगल आरती आपके पास आ रही है, आप मंगल आरती लेना, प्रसाद लेना, उसके बाद में अपना अपना घर प्रस्थान। आइए, प्रसादी चढ़ाएं। समिति वाले भाइयों से निवेदन कि प्रसादी भगवान में चढ़ा दें। पावो जी पावो, राम प्रसादी पावो। पावो जी पावो, राम प्रसादी पावो। अंजनी के लाला वो हनुमाना, अंजनी के लाला वो हनुमाना, आसन से जी जाओ। ओ, पावो जी पावो, राम प्रसादी पावो। पावो जी पावो, राम प्रसादी पावो। उत्तर दक्षिण पूरब पश्चिम चारों दिशा से आओ। उत्तर दक्षिण पूरब पश्चिम चारों दिशा से आओ। खट्टे मीठे और नमकीने रिक रिक भोग लगाओ। रिक रिक भोग लगाओ जी, राम प्रसादी पाओ। पावो जी पावो, राम प्रसादी पाओ। कथा विसर्जन होत है, सुनहु वीर हनुमान। राम लखन सिया जानकी, सदा करो कल्याण। सियावर रामचंद्र। जय हो। बजाइए, ताली बजाइए। रोज तो नहीं कहेंगे ना बजाने के लिए। क्षण भर बैठे हैं आप, हरि के गुण गा लें, कम से कम जीवन सुधर जाएगी। पंडाल में बैठे हैं माताओं, बहनों, भाइयों, अपने दोनों हाथों से भगवान का भजन तो कर लें। रोज तो संसार का भजन होता है, जगत का, कम से कम आज जगदीश्वर के भजन कर लें अपने दोनों तालियों से। जय जय सीता राम के, जय लक्ष्मण बलिवान, जय हो कपि सुग्रीव के, कहत चले हनुमान। एक घड़ी या दो घड़ी पुनि यादों के यार, तुलसी चर्चा राम के, कटही कोटि अपराध। धन्य धन्य वह देश को, धन्य धन्य वह ग्राम, धन्य धन्य सब जीव को लेते राम के नाम। बाजा बाजे कहाँ गए भरद्वाज मुनिराज, सब देवतन आश्रम गयो शंभु गए कैलाश। जो जन जहाँ से आए हो, चढ़ी चढ़ी जाओ विमान। रामायण बैकुंठ गयो, विदा होत हनुमान। हरि ओम। सियावर रामचंद्र की जय हो, उमापति महादेव की जय हो। सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय हो। सियावर ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ शांति, ॐ शांति, ॐ शांति, शांति। लखन सिया रामचंद्र भगवान की जय। इसी के साथ कार्यक्रम संपन्न होता है। माताओं, बहनों, आपको राजहंस मानस परिवार का बहुत बहुत धन्यवाद, कोटि कोटि प्रणाम। आप सबको भगवान शिव आपके मनोकामना को पूर्ण करे, माँ कंकालिन आपकी रक्षा करे, यही कामना के साथ में आयोजक समिति को धन्यवाद दे रहे हैं। त्रिवेणी महिला मानस मंडली की ओर से 51 रुपया, मुस्कान की ओर से 10 रुपया, आदरणीय कुमारी शारदा कुमारी रचना की ओर से 10 रुपये, आदरणीय 21 रुपया गुप्त दान है। गगन सिन्हा कनेरी की ओर से 10 रुपये और लखनलाल साहू की ओर से 10 रुपये। आदरणीय आयोजक समिति के भैया से निवेदन करूंगा कि आभार व्यक्त करें आप श्रोता समाज का। श्रोता समाज उठ के जा रहे हैं, समिति वाले भाई। हेलो। अरे, अरे हो सर। हेलो। चलो, नेक्स्ट। चलो, खैर, नेक्स्ट। नेक्स्ट। हेलो। बोल सियावर रामचंद्र की जय। मैं गांव के सभी माता बंधुओं से सहयोग के लिए धन्यवाद ज्ञापित करना चाहूँगा कि आप लोग